जी नमस्कार, कैसन बानी। आज 11 बजे राती का लाइव आइल बनी सन। मतलब बा कि बहुत खास बातचीत पाइल बनी सन। सही सुनतानी, बहुत खास बातचीत। अरे एगो और रहलन अबे एगो हमनी के न्यूज देखनिया सन जौन की आज तक पोस्ट भई रहला, लिखित पोस्ट रहला जौन की हमार मूस पांडे। अभी एकरा बारे में सुबह ही पता चल रहला कि ई होखे वाला बा, लेकिन अभी कंफर्म हो गइल बा। ठीक बा, अभी कंफर्म होई तबे न्यूज में जाई। कंफर्म हो गइल बा। वो आज तक जौन पेज बा ओइ पर पूरा विस्तार से लेके पढ़ लो आगवा लगा देता नहीं सर। लेकिन एक और बात हम बता दी कि मूस पांडे कह दिए मनहूस पांडे माने जेकर दुरुस आज से 20 दिन पहले विशाल भैया कहले रहला दिल्ली में दिल्ली गुड़गांव में, शायद गुड़गांव में होटल में। ठीक बा, ओकरा बादो यारवा इतना ना छतिया माने पूरा सदमा जाके ओकरा बाद 15 दिन के बाद होने से अइला हना लिखलान का लाइन इज बैक। बाप रे बाप, लाइन इज बैक। दीवार के पीछे चल जाइयो। अब रहुआ हमरा के बताई लाइन खाने को फोटो लगत है। अरे उ छोड़ी ना, लाइन हो चाहे लोग देखे। अगर हमनी के एकरा कुत्ता कहल जाई त एकरा बड़ा बिजोड़ खीस बरी, आ उहे अगर कहल जाई रे शेर हइस त कहि वाह। अच्छा कुतो जानवर है, शेरो जानवर है माने इंसान तो तू बड़ा ना इंसान नहीं खानी अपने हाथे लिखले बड़ा लाइन इज बैक। माने तू शेर हो तो भैया जानवर है, तरह के इंसान हमने के नहीं सकत खिसियो मत। देखो कुल मिला के माने ई खिसियास मत इनका के इंसान थोड़ी कहते हैं। उनकर बात हमर वीडियो में देखे से पहले कही हो सकी कि हेंगा बंद बड़न। ठीक बा, देखो मेन चीज ई बानू कि इनकरा पर हो गइल बा रेप केस। ठीक बा, अब ओ दिन के पता बा कि एगो लड़की के बोलैले रहलन। अब लड़की के कहला के हिसाब से उ इंटरव्यू खातिर उनकरा के झांसा दे के बोलैले रहलन। लेकिन लड़की भी बयान देले रहे तो बतैले रहे जे कौन सामान लेके पहुंचल रहलन। अब उ लड़की जन बाड़ी उ एफआईआर करा देले। बहुत तनी जे विशाल भैया बिना इनका गलती के उघारे कोई नहीं खन सकत। अच्छा इनका से कान धके उठ बैठ कराइए नहीं कर सकत। भाई पढ़ल लिखल आदमी हन विशाल भाई, ऐसा थोड़ी बाजे इनका संग अन्याय कर दिए। लेकिन जामा खोल ले कौन करम खातिर खोल ले त जानते बानी। ओकरा बाद पहुंच गइल बड़े, ओकरा बाद कहले में ते गलती कर देले बड़े। अब उठ बैठ अभी डरे उठ बैठ फटाफट करत होए। उहे वीडियो वायरल भई रहा है। हमनी के सोचे समझे में गलती हो गइल। बाबू बड़ा छतिया के आके गरियला। हमनी के तो लागल कि शांत हो। अगर तू वीडियो ना बनैले रहतन हुआ शांत ना हो गए रहता। जेंगा देखो जेंगा तहरा लागत कि हमारा इज्जत पर हानि भइल बा, हमार बात भइल बा, ओहिंगा वो लड़कियों के भइल बा। उ तो एगो लड़की है, ओहिंगा ओकरो भइल बा। लड़किया के सुने का कहत रहन, कम से कम लड़कियों के तो इज्जत कर लेवे के चाहिए। भणुआ कहे से पहले अपना बारे में सोचे के चाहिए कि जौन आदमी लड़की के बुलाने पर चला गया उस तू कौन मर्द हुआ जे एगो लड़की तरह के बोलैलस तो तू हथियार लेके चल गइल। अच्छा तू अच्छा ई रील वाला हुन, ई रील बनावेला होटल में रील बनत है। उहो 5 स्टार होटल अपना आईडी पर बुक कइले रहन। बुक क के ओकरा बाद ई गइल रहन इंटरव्यू लेबे। बाप रे। अब एगो बात बताओ, आज तक ले त खाली इंटरव्यू लेबे के बा तो लड़की के रूम पर भी तू जा सकत रह, चाहे तू अपना स्टूडियो में बोला सकत रह। स्टूडियो इनकर बोले बानू जाने पीछे धुरंधर भैया फोटो वाला गेले रहो वो स्टूडियो में न ओही जी बोला ले त भैया ओकरा ले बढ़िया बैकग्राउंड तारा थोड़ी मिली। लेकिन तू तो ना तारा तो दोसर कर्म करे के रहुए। अब करे के रहुए कि ना करे के रहुए हम नहीं कहत। न्यूज पढ़लो आ लड़की के बयान सुनलो, बाकी इनकरा पर हो गइल बा एफआईआर पूरा रेप केस के। तो बबुआ तो अगर जे साबित करते करते हमरा लागत है कि इनकर बीत जाई। अब करत रह साबित अइला बड़ा छतिया के। अब वही का छतिया के चल जाए धुरंधर भैया खातिर कइला। धुरंधर भैया तो बचावे अइलन ना। धुरंधर भैया बचावे, धुरंधर भैया कहत रहे वीडियो डिलीट करन त हमरा ले बाउर केहू ना होई। हां वीडियो डिलीट ना भइला। धुरंधर भैया से कोनो तार कांटेक्ट। अच्छा रहुआ बताई जे उनका के 4 गो मेहरारू कहल जे कहल ई उल्टा पुल्टा ओकरा के तो गले मिला लेले। इनका बीच में कूदला के का जरूरत रहे? ई तो गथा गइले नु। लेकिन इहो बड़ा बेचैन रहल हन विशाल सिंह भोजपुरिया काहे भोजपुरिया सर है ई है उ है गाड़ी देत गोबर सिंह दुकान रे गोबर त जा अब झेल। ठीक बा, अब जाके केंगे कहीं रथी में। लेकिन एगो बात इहो जान लो ना में विशाल सिंह के हाथ बा ना में पवन सिंह के हाथ बा। केहू जाना के ए भाई जेकरा ऊपर बीतल बा उ खुदे अपन लिखले भी में पवन सिंह विशाल सिंह के कहले बा। लड़की के बात आओ तो ए माने हमर धुरंधर भैया के टीम कुछ कहले बा। इनका टीम धुरंधर भैया के टीम थोड़ी कहले बा जे तू जा है करम करो।
केहू के में बात नहीं के बाकी लेकिन- एक बार ध्यान देने की जरूरत नहीं लेकिन लोग कहेला नु जैसी करनी वैसी भरनी। अब भैया, बताओ अब मनहूस पाने कितना बाद सदमा में से निकल फिर अब लागत है कि कोमा उमा में चल जाए ए पर का विचार बा अपन अपन विचार लिखल हो जल्दी कमेंट बॉक्स एकदम भर आज जाए चाहिए एकदम खुल ठीक के बा? लिखल हो, आ खुल वीडियो के। के ज्यादा से ज्यादा शेयर कर लो लाइक कर लो और चैनल का सब्सक्राइब कर लो मिलता नहीं अगला वीडियो में।